अंदर कोती आव गुरुजी। ए, ए, ए बेटा, अंदर कइसे? बाहर खड़े रही, बाहर। पहले बता बेटा, टाइम कइसे होइसे? ए, कुछु नहीं गुरुजी, कपड़ा कांचत रहे ना, तो लेट हो गे। अच्छा बेटा, तैं ह कपड़ा कांचत रहे के तोर दाई ह तोका कांचत रहिस? नहीं गुरुजी, मोर दाई हर मोला काहे कांचही? बेटा, हम सब जानथन, तैं हर भारी उपद्रव लहुटे हस आजकल। ले ना गुरुजी, खड़े खड़े गोड़ ह पिरात हे, कोन मेर बइठंव तेला बता। तैं हर बेटा, ओती जा छइहां म बइठबे पीछू कती, अउ टूरी मन कती का बिल्कुल मत देखबे। हाँ गुरुजी। गुरुजी, पेन धरे हस का गा? नहीं। तो सीस धरे हस? नहीं धरे हंव। तो रबड़ तो पक्का धरे हस गुरुजी। नहीं धरे हंव, रबड़ का तो अउ नहीं धरे हंव। नहीं रे बेटा कलुआ, तैं स्कूल का करे हस, जब सब चीज के धर के नहीं आए हस तो? लात रहेंव गुरुजी, लगत हे रोड म गिर गे, मोर बस्ता चिरहा हे ना, तेखर ले। ए बहाना ला अउ कै घांव मारबे, चौथा साल हे एहर। तोका सब सर मैडम मन समझात हे, तभो ले तोका कुछ लगथे के नहीं? लगथे ना गुरुजी, कइसे नहीं लगही गा? काय लगथे रे बेटा कलुआ? जादा पानी पी देथंव त बिकट कस के मुतास लगथे, अउ जादा भात खा लेथंव ना सर, त। एखर छोड़ बस तोका कुछ नहीं लगय। लगता है ना गुरुजी, बताऊं क्या? दे तो मोर 2 नंबर के गोजी का लान तो रे, झड़कावन दे एला। चल, चुपचाप पुस्तक निकाल अउ पढ़। तो कोन विषय के लिए निकालंव बताबे तो गुरुजी। नहीं रे, तोला मैं कोन विषय के गुरुजी हंव, ततको ह तोका सुरता नहीं हे। तैं ह तो पढ़ाथस कम अउ मारथस जादा गुरुजी, लगथे तोला मारे पीटे बर रखे हे। का कहे? नहीं गा, कोनो भी विषय ला पढ़ा, ज्ञान तो सबे म मिलथे। कविता याद आगे गुरुजी, सुनांव का? सुना बेटा, सुना, सुना। जिंदगी में आज पहली बार कुछ अच्छा काम करत हस, ले सुना। कुछ भी पढ़ाओ तो ज्ञान मिलेगा, अजी कुछ भी पढ़ाओ तो ज्ञान मिलेगा, खेत बोओगे तो धान मिलेगा। ओ सब तो ठीक हे रे बाबू, फेर मैं जेन कहिथंव ना, तेला बने पढ़ के आय करा। धान बोआइस के धान लुआइस तेका मैं नइ जानंव, फेर तुमन पढ़ के नइ आहा ना, त मैं तुम्हर धनिया ला जरूर बो देहंव। ए बात ला समझ लहा बेटा कलुआ। गुरुजी। तुमन तो मोका जानते हो रे बेटा हो। ए गुरुजी। कोन बे? कोन चिल्लात हे? मैं हरंव गुरुजी। ये बता, का होगे? चिल्लात रहे। ए कक्षा ला मैं बहिरी में बहार दंव का गुरुजी? सब कचरा मन साफ हो जाही। तैं हरे बेटा खरखेसवा, ओतको म बहिरी में बहारबे? हव गुरुजी। क्लास म सबसे बड़े कचरा तैं हरस, तैं पहिली बाहर जा। बहार देथंव गुरुजी। ले भइगे, रहन दे तोर बहराई का, हम अंदर गा रहेन। अउ कचरा का बहार बहार के क्लास ले बाहर नइ करस, अउ अंदर में लाके बोज देथस। चला सब कोई गणित के पुस्तक का बाहर निकाल लेवा। अच्छा रे, तैं रे भोकवा, खड़ा हो अउ 11 के पहाड़ा ला बोल। 11 के पहाड़ा। अरे, पूरा बोल, पूरा। पूरा बोला सर? हव। पूरा। अरे, बिना दिमाग के आदमी, 11 के पहाड़ा ला पूरा बोल। 11 के पहाड़ा पूरा। भइगे महाराज, तैं बइठ जा, मोर से गलती होगे, तोका उठा पारेंव। चल जी, तैं हर खड़े हो जा, अउ 11 के पहाड़ा का बोल। ए सोझे 11 के पहाड़ा म मोका खड़ा करवा दिए गुरुजी। माँ कसम, कापी म रंगोली बनात रहेंव, ओला तैं रोकवा दिए। चल, तोर रंगोली रहन दे, 11 के पहाड़ा का जल्दी बता। 11 के पहाड़ा सोझे तो आय गुरुजी, ओला कोन नइ जाने। ले तो रे कलुआ, खड़ा हो जा, अउ मोर वाला बता दे। दे लान तो रे, मोर गोजी ला। गोजी झन मंगा गुरुजी, ले न गुरुजी बताथंव 11 के पहाड़ा ला। चल तो, बता। 11 एकम 11, 11 दूनी 22। 11 एकम 11, 11 दूनी 22। अरे, आगे बढ़बे के नहीं? 22 ले अउ आगे बढ़बे के नहीं? एक ठन बात याद आ गई गुरुजी, कल हमर गाँव म रायगढ़ ले डीजे आइस हे, ढाचिक ढाचिक बाजे, फुल नाचे, मजा आ गे। बंद कर तो रे फइका ला, अउ दे लान मोर गोजी ला, एखर बाजा ला अब मैं बजावत हंव।